राम राम बेबे, सारे बहन भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक आज सच्ची घटना अर एक बेटी का दर्द या हुई होड़ कहाणी सै अर सुणियो बेबे। एक जमींदार कै जी एक बेटी थी अर अच्छी पढ़ा लिखा रखी अर सुथरी छोरी अर कति गुणवान। अर तो जी इब न्यू ए कह दे हैं, चाहे न कर्म कह ले, चाहे कुछ कह ले, बाप नै देख्या खूब बढ़िया बारे। अक जमीन जायदाद, लड़का, नौकरी अर सब कुछ देख्या उसनै। अर तो के होया, कोई बात ना, चली गई, पर बे उनका धन न्यारा अर कंजूस इतने भुंडे। अक जब 10 रुपये खर्चणे पड़ ज्या तो जूत बाजे। अर तो इब न्यू भी कहंती कदे, छोरी बड़ी शरीफ थी, लायक थी, अक माँ ये तो न्यू करे हैं, ये तो न्यू करे हैं। माँ भी न्यू कहती, कोई बात ना बेटी, एक दो एक साल होया करे ये काम है, तू घर आली हो जाएगी। और ये तेरे बल पड़ लेंगे ना, तू इनका बल पड़ लिए, ये रिश्ते इसे थोड़ी हैं कि भाई तीसरे दिन तोड़ दे इन्हें। और तब ये छोरी नै खूब न्यू सर दे लिया, अक चलो, चाहे ये मन्नै किमे कह लियो, मैं बोलूं कोन्या। हाँ, निभाण की कोशिश करी। हाँ, सारा काम करे, और जी पढ़ी लिखी छोरी, और सब कुछ करया उसनै। फेर उनका तो मूर्खां का के जचगी, अक या तो थारे तै डरै सै अर थमनै तो, थारे तै इसनै तो घणी ए किमे करड़ी गरज सै, अर धन की मारी पड़ी सै। खूब लड़ती सासू, our new कोशिश राखती तो जणू ताए दूं। और वा थी खानदानी। वा अपणे बाप की इज्जत तै डरै जी। अर बेबे गाम राम तै डरै। गाम राम तै इसा होया करे, चाहे कितना ही बढ़िया बालक हो, माड़ा सा न्यू चूक होते, ए ना डिट्टी, ए न्यू ना करया, न्यू गुण ना देखे। चालन पर लग जा। हाँ, अक यो बढ़िया बालक था, इसनै मिले बढ़िया कोई ना, इस बात नै कोई ना जाणे। अर तो जी उसनै फेर भी न्यू सोची, अक चल कोई बात ना, न्यू धक्का लाग जागा, न्यू लाग्या रहेगा। पर जी वे तो क्यूकर भी मान्या कोन्या। वा सारा काम कर ले जब भी नाम धरणे। और जी किमे ना करे, ना करण की तो खैर उसकी हिम्मत ए कोन्या। के होया, एक दिन उसका बाप आ गया उसके घर नै। अर तई बालक तै न्यू तो दिख जाया करे, यो खुश सै अक कोन्या। अर तै वा छोरी न्यू ना दिखे अक खुश सै। माँ बाप दोनों आ रे। वो कहण लग गया उसकी माँ नै, बोल्या, बेरा ना, बेटी तो किमे खुश ना दिखती। न्यू बोली के ना, न्यू हम आ रे हैं ना, ज्यां तै न्यू जी दुख पा गया होगा कि ये जाएंगे। और खुश क्यों ना? और बे वा सासू के सफाई तारे, मेरा तो एक का बेटा, मेरी तो या बेटी है, मैं तो बेटी का ढाल राखूं। बाजी लुगाई मीठी बहुत होया करे। मीठी और जो कुछ सै, इसा का सै, किमे खाओ, किमे बरतो, छोरी सांस नहीं काढ सकती। और तो जी मारते पीटते भी वे उसनै। तो के होया, वे चाल पड़े। इब छोरी का जी तो घणा ए दुख पा रहा। फिर करे भी के अर बतावे भी ना कि मेरे माँ बाप दुखी होवेंगे। और तो उसका चश्मा रह गया उधर बाप का। और वो आगे नै जाकर और उसका न्यू चश्मा याद आ गया। उल्टा लेण डगर गया। इब उल्टा लेण गया तो इतणे तो उनका कत्तक बाज लिया। रंग दिखा दिया इतणे तो। हाँ, तो उनका मारण लाग रहे। ज्यूकर उसनै दरवाजा खुलवाया और बेबे तो उल्टे हंसण लाग गए। इब वे तो हंसण लाग गए, बेटी तो क्यूकर हंसै, वा भीतर नै कमरे में कर दी। हाँ, रे। और तै वा बोल्या कि उसका शक सा हो गया। वो अपणी बेटी नै बोलण लग गया, वो बोलै ना, इब रोंता बालक तो क्यूकर बोलैगा? बोले ना जा। हाँ, और तो वो कमरे में भीतर बड़ गया, उसका शक तो होए रहा था। देखै तो छोरी कै लील पड़ रही। और तो बोल्या, बेटी, तू तो ना म्हारे तै किमे घणा ए छुपा रही है। और तू तो पत्थर की बन गई। घणा ए तगड़ा दुख काट रही है। न्यू बोली, ना पिताजी, इसा कुछ कोन्या। म्हारी आपस में लड़ाई होगी थी, मैं फालतू बोल पड़ी। हाँ। तो मेरै ज्यां तै मार दिया। और तब ये 10-5 दिन पाछै वो कहण लग गया कि मन्नै तो गाड़ी लेणी है, और अपणे बाप धोरै तू 5 लाख रुपये मंगा। और तो वो कहण लग गया, पहले उसनै छोरी नै करया फोन, न तो यो समय ही। और तो उन्नै फोन करया, बोल्या, "पापा, 5 लाख रुपये चाहिए।" ना न्यू बोल्या, "काहे बेटी, मन्नै तो पेंशन आ गई, पेंशन में तेरा ब्याह कर दिया था, और मेरे धोरै तो रुपये तो कोन्या।" बोल्या, "ना पापा, इतनी इमरजेंसी सै, देणे पड़ेंगे।" तब उसने न्यू कर ली, "ले उधार सुधार लूंगा, किसे की बेटी सुखी रहती हो तो माँ बाप 5 लाख रुपये नै कुछ ना जाणै।" खा लिया करे कर्जा नै। हाँ, और तो जीजी उसने 5 लाख रुपये ल्या कै ना दे दिए। इब उनका तो भरे नहीं, महीने 20 दिन पाछे उन्नै तो फेर न्यू कर ली, अक ले 3 लाख रुपये मांगा। तो वा बोली, "न्यू तो मैं अपने बाप नै कर्जवान क्यूकर बणाऊं सूं? और तमने तो चाले कर दिए।" और तबे उस दिन वा अपनी माँ कै आगै रो पड़ी, फूट पड़ी, न्यू बोली, "माँ, इब इन्हें 3 लाख रुपये चाहिए हैं और इनकी तो ये डिमांड पूरी होवे कोनी।" और तो बोल्या, उसके बाप नै कर लिया, न्यू बोल्या, "समाज की इसी तिसी और परिवार की इसी तिसी, मैं अपनी बेटी नै इतने भुंडे दुख में रहण कोन्या दूं।" और तबे उसने के करया, अक कुछ आदमी कट्ठे करे स्याणे स्याणे, और बैंड बाजा ले लिया गेल्या। और वो चल्या गया अपनी बेटी की ससुराड़, और जाके उनके बारणे आगे बैंड बाजा बजाया। बजा दिया। इब वे तबे लिकड़े बाहर। बोल्या, अक समाज तै मैं बहुत घणे दिन शरमा लिया। हाँ। और मेरी बेटी शरमा ली। हाँ। और जेकर मेरी बेटी बैंड बाजे के साथ आई थी ना, न्यूए ले इसने न्यूए लेके जाऊंगा। हाँ। और तबे वो अपनी बेटी नै बैंड बाजे के साथ ले आया। और बोल्या, "भाई, मेरी बेटी में कोई एक गलती काढ दी हो। इब न्यू थोड़ी है, अक बालक, बहुत सी इसी बेटी है, या सच्चाई है, कोई समाज के उस तै मरी पड़ी है, कोई जीजी अपने माँ बाप के शर्म तै मरी शर्म तै मरी पड़ी सै। हाँ, बहुत बेटी बहुत दुखी सै। हाँ। पर उस आदमी ने या इसी मिसाल कायम करी और या बहुत सुथरी बात सै, बल्कि इसा परिवार हो तो हमने बाहण बेटियां का साथ देणा चाहिए, ना के उसमें कमी ढूंढे। दबाणी ना चाहिए। दबाणी तो चलो, इतना आदमी ये इसे रिश्ते हैं, दबावै भी है जीजी, सद जा तो दबा भी नहीं। समझदार तो आप भी दब जाए। हाँ, आप भी दब जा, पर कति अति हो जाए ना, जब तो या चीज उसने वास्तव में बहुत, मेरे हिसाब से तो बहुत अच्छा काम करया। बहुत बढ़िया करया जीजी, ये तो। हाँ, और वे न्यू तम भी देखियो, अक उस बाप ने काम अच्छा करया, अक ना करया, और वे अपनी बेटी ने तो वो ले आया। इस तरह दुख में तो जीजी देखो, माँ बाप ने बेटी को साथ देणो भी चाहिए। हाँ, और वो ढेड तै न्यूए हंड्या, वा बेटी तो पढ़ी लिखी थी जीजी। आज वा बेटी मौज मारे है। आए न्यू नहीं कहा करे के, अक बेटी के रात ने उठ के खा सै, बेटी को यो है तो दुख सै। हाँ।